बुझा था कि मारघट पकड़ एक दिन भैया गे दरवाजा खोल दे भैया गे आगे बापा गे संतोष पागल नहीं है भोज लगे थे कि क्रिया के प्रोग्राम में गा हाँ जी गोबार के गए हैं गोबार लाल सड़िया बैठो चुप अरे लाल चुनरिया अरे बोले पुरानका खाना अब पुरानका गाना दादा आज हम मजेदार लागे कहा आजकल के नौजवान भाई लोग चाहे हम इ नहीं कहत कि हम अपना आप के बड़ी पवित्र कहत ना बुरा देखन मैं चला बुरा न मिला कोई आ जो मैं देखा आप में मुझसे बुरा पहले का खाना हमने के बाप दादा परदादा लोग मड़ुआ के रोटी चना के सत्तू मकई के भुंजा खा खा के 100 बरस 150 बरस जिंदा रहले आजकल चौमीन बर्गर रोल स्प्रिंग रोल गोलगप्पा फ्राई करके मोमो पुलाव मोमोज मंचूरियन लोग 60 बरस में वीजा पासपोर्ट बना के तैयार चल से अरे आप लोग हैं तो क्या है क्या हो आप लोग मेन हीरो बनाते हैं किसी को जीरो फिल्म हम हीरो हम ही सब कुछ जो अरे लाल राम सड़िया अरे लाल राम चुनरिया अरे चुनरिया हो डोले हई बाघावा बैठल बा बाघावा मैं रूखे मारो लग रहा हुआ बाघे कहे लग रहा गाँव गाँव रूखे मारे चले ले गावे गावे हई बाघावा बैठल बा बजरिया हो अरे चौरिया हो डोले तो चली आरा जिला में कैसे हो कैसे मोटका डांस में ही ना मोटका कैसे कि लाल राम अरे बेटा हाल चाल अरे बेटा हाल चाल आर तोहरे दुवरिया अरे चौरिया हो डोले
खड़ा खड़ा बैठल बा अजरिया हो जवान क्या है ये हलचल हवा यह फुल एंटरटेनमेंट का कहतर कि हनुमान जी के 3 गो बियाह भइल बा हाँ कबो कहतर के 2 गो बियाह भइल बा कबो कहतर के 3 गो बियाह भइल बा हाँ। हनुमान जी के 3 गो बियाह भइल बा फर्स्ट में बतावतर के सूर्य जी के बेटी सुवर्चला हां शुद्ध नाम है सुवर्चला ते कहतर के सुरवंचला हाँ रे बा गलत है सूर्य के पुत्री रहली है सुवर्चला ओकर नाम आनंद कुसुमा हां जे वरुण देवता के बेटी बड़ी दूसरा बियाह भइल आ तीसरा में केकरा से बियाह भइल केकरा से सत्यवती से जे रावण के बेटी रहली 3 गो बियाह तब अष्ट सिद्धि नौ निधि के दाता अष्ट सिद्धि नौ निधि के दाता असबर दिन ही जानकी भूत पिशाच निकट नहीं आवा हनुमान जब नाम सुन लाली देह लाली लसे और उधर लाल लंगूर वज्र देह दानव दलन जय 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 कपी सुना चुप रहो देखिए दादाजीरवा कहता नहीं सारा करके तो खूब बोलत हवा मत बनावा बैठल बैठल गीत संगीत सुना ठाकुर जी के गौला बारा लेकिन ठाकुर जी से भइला सुना